अस्सलाम वालेकुम नाज़रीन, इस्लामाबाद में सिंध टीवी न्यूज़ के प्रोग्राम राजधानी टाइम से गॾु हाज़िर आहियां था राजड़। नाज़रीन, वफ़ाक़ी सरकार जेका सिंध असेंबली पारां रेंजर्स के इख़्तियारनि बाबति मोकिलियल समरी हुई उहा गुज़िरियल ॾींहुं रद्द करे छॾी ऐं जंहिंखां पोइ हाणे वफ़ाक़ ऐं सिंध विच में छिकताण वधण जा तमामु घणा इम्कान आहिनि। उनखां सवाइ जेको सिंध में करप्शन के ख़िलाफ़ जेका हिकिड़ी मुहिम जारी आहे, उन मुहिम खां पोइ वफ़ाक़ में वेठल जेके सिंधी आहिनि, इस्लामाबाद में रहंदड़ सिंधी आहिनि, उन्हनि में जेका हिकिड़ी बेचैनी पकड़ियल आहे, ख़ासि करे सिंधी ॻाल्हाईंदड़ माण्हुनि सां जेको वफ़ाक़ में रहिया मुक़ररु जेके कामोरा आहिनि, जेके आला ऑफिसर आहिनि, उन्हनि जे पारां जेके रवैया आहिनि सिंधी माण्हुनि सां, ओवरऑल तासुर इहो हिते पैदा थी वियो आहे त सिंधी जेके आहिनि उहे मजमूई तौर ते करप्ट आहिनि, बेईमान आहिनि, उहे कमु नथा करणु चाहिनि ऐं ओवरऑल जेको हीउ सॼो ऑपरेशन हले पियो सिंध में उहो बिल्कुलु जाइज़ आहे। तो पाकिस्तान पीपल्स पार्टी जैं सिंध के इहो करप्शन ऐं बैड गवर्नेंस जो हिकिड़ो तोहफ़ो ॾिनो आहे सिंध में, उन जा नतीजा जेके आम सिंधी माण्हू भोगे पियो, उन ते असां ॻाल्हाईंदासीं। मूंखे जॉइन कयो आहे साईं फज़लुल्ला कुरैशी साहिब जन। साईं, तव्हांजी महिरबानी, तव्हां आयो ऐं उहा तक़रीबन 1.5 महीना तव्हां अमेरिका में रही वरी हाणे मोटिया आहियो। असां तव्हांजी कमी महसूसु कई पंहिंजनि प्रोग्रामनि में, मुख़्तलिफ़ इशूज़ में। सर, शुरू जेकॾहिं पाण कयूं जेको कल्ह ताज़ो हुकुमनामो जारी थियो आहे उन खां, त आइनी तौर ते छा इख़्तियार आहिनि सूबनि जा? छो त सिंध हुकूमत बार बार इहो चवंदी रही त जेकॾहिं वफ़ाक़ अहिड़ो को कमु कयो त अरिड़हीं आइनी तरमीम जे ख़िलाफ़ु हूंदो। आइनी तौर ते छा वफ़ाक़ वटि एॾा इख़्तियार आहिनि त सिंध असेंबली हिकिड़ी करारदाद पास थी करे सूबाई हुकूमत हिकिड़ो का समरी मोकिले थी, वफ़ाक़ ईअं रद्द करे छॾियो हुनखे? एडमिट कंदुसि त आइनी एक्सपर्ट कोन आहियां, न को वकील आहियां, पर जेको जनरल परसेप्शन्स जेके आहिनि या जेके ॻाल्हियूं किताबनि में लिखियल ॾिसजनि थियूं पियूं, त इन खे सिंध अंग्रेज़ी में ग्रे एरिया आहे। ग्रे एरिया माना न इहो वाइट आहे न ब्लैक आहे, ऐं ग्रे एरिया वरी पोइ वञी डिपेंड कंदी आहे, बेशुमार अहिड़ियूं आर्टिकल्स आहिनि जिन जी अल्टीमेट इंटरप्रिटेशन वञी सुप्रीम कोर्ट कंदी आहे। ऐं इन जे करे पंहिंजो एक्शन जॾहिं डिफेंड न करे सघी फेडरल गवर्नमेंट कल्ह, त एक्शन त खयूं, पोइ वरी इहो बहानो कयूं बजाए इन जे त हुनखे कॉन्स्टिट्यूशनली पंहिंजो कंहिं नमूने डिफेंड कनि। हुन चयो त बसि ठीकु आहे, असां इहे चऊं था त आहे, अमां भले वञी कोर्ट जो दर खड़कायो। इन में तव्हांखे ख़बर पवंदी त मां सम्झां थो त फेडरल गवर्नमेंट जो एक्ट वीक ग्राउंड्स ते आहे। ऐं मूंखे इहा बि जेका ख़बर पई त हिननि फॉर्मली लॉ मिनिस्ट्री सां कंसल्ट कोन कयो आहे, न त हूअं थींदो आहे त हिकिड़ो समरी ठाहिबी आहे, काउंटर समरी ठहंदी या काउंटर ड्राफ्ट ठहंदो, उहो जेको आहे लॉ मिनिस्ट्री ॾे वेंदो त हे सिंध गवर्नमेंट जे हे रिक्वेस्ट आयो आहे, तव्हां हिनखे पंहिंजी व्यूज़ ॾियो। पोइ लॉ मिनिस्ट्री हुनखे वेट कंदी आहे, वेट करे हुनखे पंहिंजा फॉर्मल कमेंट्स राइटिंग में ॾींदी आहे। इन प्रोसेस में ॾींहुं बि लॻंदो आहे, 2 ॾींहं बि लॻंदा आहिनि। पर हीउ जेको 24 कलाक के अंदरि जेको बाउंस बैक थियो, त इन में इहो लॻे थो त को फॉर्मल कंसल्टेशन लॉ मिनिस्ट्री सां कोन थी आहे। इंटीरियर मिनिस्ट्री पंहिंजी इंटरप्रिटेशन करे मोकिली आहे, ऐं जेका हुनजी इंटरप्रिटेशन मुंहिंजे ख़्याल में वीक विकेट ते आहे, इन जे करे हुननि वरी चयो त वञी तव्हां कोर्ट जो दर खड़कायो। ऐं जेकर हुननि चयो आहे त सिंध गवर्नमेंट खे पुठिते न थियणु घुरिजे ऐं बजाए इन जे वधीक करेस्पॉन्ड करे स्टेट अवे दे शुड गो टू सुप्रीम कोर्ट, जेकर उहो सम्झनि था त हुनजो प्रोग्राम प्लान जेको आहे, हुनजो एक्शन जेको आहे सही आहे। जीअं मूं चयो त ग्रे एरिया आहे, त सिंध जा कानूनी एक्सपर्ट छा था सम्झनि, छाकाणि जो सिंध जे कानूनी एक्सपर्ट्स ते बि काफ़ी आङुरियूं उथियल आहिनि। छाकाणि जॾहिं इहा ड्राफ्ट आई हुई त उन में बि के कानूनी सकम हुयो, ऐं चीफ मिनिस्टर लेवल ते इहा ॻाल्हि थी, चीफ मिनिस्टर साहिबु पाण पुराणो लायर आहे, त हू बि इन में को सेटिस्फाई कोन हो। त जंहिंमां असांजी इहो ई इम्प्रेशन थियो त इहा जेका करारदाद जंहिं नमूने लिखिजी आई हुई, उहा जेका ऐसा कानूनी हुन में सकम आहे। ऐं छाकाणि जो कानून जो सेक्रेटरी बि न आयो आहे, कानून जो मिनिस्टर बि अहिड़ो को एक्सपर्ट कोन्हे, तंहिंजे करे पोइ इनखे सिंध गवर्नमेंट खे इन ॻाल्हि ते गौर करणु घुरिजे, ऐं बजाए इन जे त उहो अख़बारी बयान ॾियनि या कुझु कनि, स्टेट अवे हुनखे अॼु सुप्रीम कोर्ट में वञणु घुरिजे त बाबा हे असांजो एक्शन आहे, हे कानून त हीअं थियो आहे, फेडरल गवर्नमेंट रेगुलेट कयो आहे, अवां हिनखे फलाणे ते इंटरप्रिटेशन ॾियो। इहा का वॾी ॻाल्हि कोन्हे, कंहिं बि वकील खे इंगेज करे सघनि था पिया। हाणे कनि था या नथा कनि, इन में ख़बर पवंदी। जेकर कनि था त माना देवर राइट। छा मां हिते ॿी जजमेंट कोन कंदुसि, आउं चवंदुसि जेकर उहो राइट हुया त दे मस्ट गो टू सुप्रीम कोर्ट। जे नथा वञनि सुप्रीम कोर्ट में, पोइ मुंहिंजी जेका ज़ाती ख़्यालु इहो थींदो त परहैप्स दे वर वीक इन देयर केस, ऐं जेको फेडरल गवर्नमेंट खे रुकियो। ओवरऑल छा आहे त जेको पंहिंजो चैप्टर 2 आहे कॉन्स्टिट्यूशन जो, बेसिकली उहो सॼो डील थो करे एडमिनिस्ट्रेटिव रिलेशन्स बिटवीन
फेडरेशन एंड द प्रोविंसेस। सही। ही जेके बि आर्टिकल्स कोट थियनि थियूं न, कॾहिं 145 थो कोट करे कोई, कॾहिं 148 थो कोट करे, कॾहिं 147 थो कोट करे। इन्हनि खे जेका तव्हां डिटेल में पढ़ंदो, वकील वधीक पढ़ी सघंदा, त इन्हनि में जिते किथे इफ़ ऐं बट ऐं इज़ एंड दैट उहो जेको आहे सो हिकिड़ो अहिड़े क़िस्म जो एरिया आहे, त मतिलबु आहे जेको ॾाढो सो गाबो। सही। ऐं हिननि जेको पंहिंजो एक्शन खयों सो हिननि चयो त असां 147 जे कयो आहे। हाणे 147 जेको इहो ई चए थो त भई फेडरल गवर्नमेंट फंक्शन रिलेशन इन मैटर विच एग्जीक्यूट था। हाणे इहो चवंदा त पंहिंजो नॉट इन प्रोविंस में इन द कंसेंट ऑफ द फेडरल। हाणे ॾिसो न, होॾो प्रोविंस खे चवनि था त करे, वरी कंसेंट फेडरल गवर्नमेंट जी ज़रूरी थी पई आहे उते। इंट्रस्ट आइदर कंडीशनल आर ॿई ॻाल्हियूं, कंडीशनली आर अनकंडीशनली टू द फेडरल गवर्नमेंट आर इट्स ऑफिसर फंक्शन इन रिलेशन एनी मैटर विच एक्जीक्यूट अथॉरिटी प्रोवाइड द प्रोविंस शैल गेट फंक्शंस इंट्रस्ट रेटिफाइड। हाणे हे हिते वरी जेको चवंदा न 18th अमेंडमेंट जो, उहो प्रोविजन वरी अमेंड जो थियो आहे, उहो हुन में आर्टिकल 147 उते ई बीठो आहे। पर रुगो हिननि हुनखे चयो आहे त भई तव्हां रेक्टिफाई करणु प्रोविंस विदिन 60 days। हाणे ॻाल्हि इहा बि क्वेश्चनेबल ॻाल्हि। 18th अमेंडमेंट खे ख़ैर सां 2-3 साल थी विया। रेंजर्स उते ऑपरेट कनि पिया विथ मोर पावर्स विथ लेस पावर्स। पहिरियों लेस पावर्स आहे, वरी जॾहिं एंटी टेररिज्म एक्ट आयो, वरी 41 कॉन्स्टिट्यूशन 21st अमेंडमेंट आई, ज़रब अज़ब खां ॻंढियो जॾहिं फ़ौजी अदालतूं जेके क़ाइमु कयूं, आर्मी एक्ट में तरमीम कयूं, इहे सॼी 21वीं अमेंडमेंट। इन खां पोइ हिननि वधीक पावर ॾिना रेंजर्स खे। सूबाई हुकूमत को कोन पुछूं, सूबाई हुकूमत जी पार्टिसिपेशन इन लेवल ताईं हुई त सिंध जा मेंबर असेंबलीअ में, नेशनल असेंबलीअ में इन खे वोट कनि पिया, इन खे सपोर्ट कनि पिया। इन में तव्हां अज़्यूम कयो त सिंध गवर्नमेंट जी इन खे सपोर्ट हुई। बाक़ी सिंध गवर्नमेंट अहिड़ो कोई रेज़ोल्यूशन पास कोन कयो त तव्हां रेंजर्स खे ॾियो पावर, आर्मी एक्ट में तरमीम की, उहो कोन थी। हलो, सिंध गवर्नमेंट जी कंसेंट इन हद ताईं हुई। पर पोइ छा 60 ॾींहंनि अंदरि आई सिंध असेंबलीअ में, सिंध गवर्नमेंट आई रेक्टिफाई कराई उहे ॻाल्हियूं। छाकाणि इहे जेके पास रेंजर्स सालनि खां उते 18th अमेंडमेंट खां पोइ स्टेट में हुननि खे असेंबली में वञणु घुरिजे। बाबा रेंजर्स वेठा आहिनि, रेंजर्स कमु A, B या C कनि था पिया, तव्हां हिन खे मञो था? न थियो, 3 साल कोन थियो। इन खां पोइ वरी जॾहिं ज़रब अज़ब वारो थियो, 21st अमेंडमेंट आई, पावर्स रेंजर्स खे वधीक ॾिनऊं, सभु ख़ुशि आहे, असेंबली में तब बि न विया। भला जेकॾहिं इहो मैंडेटरी आहे या जीअं लिखनि था पिया कॉन्स्टिट्यूशन, त पोइ सिंध गवर्नमेंट अॻु में छो न वई? जेके क्वेश्चन जेके इशू थियनि था न अथा, इहे ॻाल्हि पोइ नियत थी थिए। हाणे माण्हू चवनि था त बाबा रेंजर्स खे अॻे जॾहिं वधीक पावर मिलिया तॾहिं बि तव्हां कोन वियो, जॾहिं रेंजर्स हेॾी वठ पकड़ शुरू कई तॾहिं बि तव्हां कोन वियो। 90 जो छापो लॻो, MQ जा माण्हू ॿधा, गोड़ थियो, असेंबली थी, तव्हां कोन वियो रेंजर्स जो उन्हनि पावर्स लाइ। त बाबा माण्हू मारनि था, माण्हू ॿधनि था, माण्हू खणनि था। आफ्टर ऑल जॾहिं आसिम गिरफ़्तार थियो त पोइ छो था वञूं? तंहिंजे करे इहो जेको ग्रे एरिया जेका क्रिएट थी आहे, या जेका सिंध गवर्नमेंट जी बदनीयती जी जेका ॻाल्हि कई थी वञे, या आम माण्हू जेको इहो चए थो त बाबा हे करप्शन खे बचाइण लाइ विया आहिनि असेंबलीअ में, ऐं रेंजर्स खे पावर इन करे नथा ॾियणु चाहिनि जो करप्ट माण्हू खे बचाइणो आहे, हिकिड़ो परसेप्शन क्लियर थियो आहे। सिंध गवर्नमेंट दिलि में छा आहे, छाकाणि जो जेके हुन जा वज़ीर अकार भो चवनि त बसि असांजी दिलि साफ़ आहे, असांजो करप्शन जो वास्तो ई कोन्हे, असां कॉन्स्टिट्यूशन में रही करे ऐं कॉन्स्टिट्यूशन में जेको असांखे 18th में पावर हो, इन करे असेंबली वटि वियासीं, असेंबली इन खे पावर्स खे डेल्यूट करे छॾियो। बाबा जेकॾहिं तव्हांखे असेंबली में अॼु तव्हां छो वियो? मुंहिंजो रुगो क्वेश्चन रुगो इहो आहे त तव्हां अॼु छो वियो? तव्हां अॼु को साल अॻु वञो आहे, 2 साल अॻु वञो आहे, जॾहिं ज़रब अज़ब जॾहिं ॾिसो न 7 जनवरी ते मुंहिंजे ख़्याल में इहो जेको आहे सो 18th अमेंडमेंट आई आहे 2 सालनि जे लाइ। ठीकु, 21st अमेंडमेंट ठीकु आहे, 7 जनवरी ते आई आहे। ऐं हिननि खे 7 जनवरी 1917 ताईं हिन खे पावर्स आहिनि, 15 साल अची पूरो थियो 2017 ताईं। त इन दरमियान छो न विया? एक्सटेंशन थी न, पावर वधिया न, पावर वधिया, हुननि एक्शन वधीक कयो। हे तॾहिं छो विया जॾहिं हिननि खे अची हाणे एक्सटेंशन जी ज़रूरत पई आहे? हाणे जॾहिं पोइ हिनखे असेंबली यादि आई, जॾहिं आसिम जो केस थियो, या जॾहिं हिन जा करप्शन जा केसिस थिया, ऐं पोइ जॾहिं हिननि चयो त इहे छंडा दुबई ताईं वेंदा, इन करे छो आया? इन जो तव्हां मूंखे जवाबु ॾियो। त पोइ इहो परसेप्शन सही आहे त सिंध गवर्नमेंट जेका आहे सा बदनीयतीअ सां इन खे डाइल्यूट कयो आहे।
परसेप्शन सही आहे जेको फेडरल गवर्नमेंट चए थी त भई तव्हांखे करण जो पावर ई इहे अॻिले पावर्स ॾिनल आहे, अहिड़ी कहिड़ी ॻाल्हि थी जो तव्हां हिनखे डाइल्यूट कयो पावर खे। ऐं असेंबली जेका करारदाद जेका थींदी आहे असां करारदाद आहे उहा मैंडेटरी न आहे। न सर, ही जेको आर्टिकल 177 चवे थो इन तहत जेकॾहिं असेंबली में वञनि था त पोइ बि उन जी का हैसियत न त पोइ हिन में उहो ई त उनजी त इंटरप्रेट हो चवनि था त जेका प्रॉमिस जे जेको अनकंडीशनल कंडे पर असल जेको फेडरल गवर्नमेंट खे पावर्स त फेडरल गवर्नमेंट खे न, एजेंसी फेडरल गवर्नमेंट जी आहे न, त फेडरल गवर्नमेंट जेका उनखे पावर्स ॾिए थी त प्रॉमिस उनखे डाइल्यूट नथो करे सघे, जेका हिननि जंहिंजे करे मां जॾहिं चवां थो त इहा ग्रे एरिया आहे। अगरि घणनि हंधनि ते लिखियलु आहे त फेडरल जेको एक्ट आहे या फेडरल जो जेको लॉ आहे सो सुप्रीम लॉ आहे प्रॉमिसल एक्ट। जेकॾहिं ॿ कानून तव्हां पास कयो था हिकु ई वक़्तु ऐं उहे हिक में टकराव में आहिनि त जेको फेडरल लॉ जेको थींदो उहो सुप्रीम थींदो। ऐं उहो भले अॻु में ठहियलु हुजे या अॻु में ठहियलु हुजे या पोइ ठहियलु सूबे खां हुजे या पोइ ठहियलु हुजे, उहे ॿई ॻाल्हियूं हिते जेके क्लियर लिखियलु आहिनि त उहो अॻु में ठहियलु हुजे या पोइ ठहियलु हुजे, उहो जेको आहे सो लॉ जेको आहे सो सुप्रीम थींदो। ऐं इन जे तहत हे चवनि था त असां हिकिड़े लॉ जे तहत, हिकिड़े कानून जे तहत, हिकिड़े ऑपरेशन जे तहत असां रेंजर्स खे पावर ॾिनासीं, जंहिंमें हिकिड़ो ATA अची वञे थो, एंटी टेररिस्ट एक्ट 1997 वारो, जंहिंमें उनखे पावर्स मिलियल आहिनि रेंजर्स खे या पैरामिलिट्री फोर्सिस खे, उहो बि फेडरल लॉ आहे। ऐं जेको ज़रब अज़ब जेको आहे 21 में जेको अमेंडमेंट थी आहे त इहे जॾहिं सिंध गवर्नमेंट हिकिड़ो दफ़ो एक्सेप्ट करे चुकी हुई त हाणे हिननि खे कहिड़ो मसइलो थियो। तंहिंजे करे छाकाणि जेका मां इंटरप्रिटेशन कया, छाकाणि जो सिंध गवर्नमेंट जो जेको आहे करारदाद जेका आहे सा बदनीअ ते मुनसिर आहे, उहा रेंजर जा हिकिड़ा जाइज़ पावर्स बक़ौल फेडरल गवर्नमेंट जे हिकिड़ा जाइज़ ग्रांटेड पावर्स कटण जी कोशिशि कई आहे। इन करे असां इनखे कोन था मञूं पिया। असांजी इंटरप्रिटेशन इहा आहे त फेडरल लॉ आहे, फेडरल एजेंसी आहे, फेडरल कंट्रोल में आहे, नओं एक्ट कोन थी करे, इहे एक्ट कंदी रही आहे, करप्शन जा पावर्स उन्हनि खे, इन जे करे असां तव्हांजी रथ खे रद्द था कयूं। न सर, जेका सिंध गवर्नमेंट ॻाल्हि करे थी त रेंजर्स खे रुॻो सिंध में इहे पावर छो हुजनि, ॿियनि सूबनि में रेंजर्स खे सिंध में पावर घुरिया विया हुया। सिंध में रेंजर्स अॼु कोन आहिनि, सिंध में 1999 को रेंजर्स आहिनि। इन खां पोइ बार बार सिंध गवर्नमेंट तक़ाज़ा कंदी रही आहे। सिंध गवर्नमेंट में MQM जो तव्हां ॾिसो या पीपल्स पार्टी जो बाक़ाइदे घुरंदा रहिया आहिनि। ऐं जॾहिं सिंध गवर्नमेंट में रेंजर्स एक्ट वधाया विया, जॾहिं MQM जा माण्हू गिरफ़्तार थिया, 90 छापा लॻा, त सिंध गवर्नमेंट या सिंध असेंबली उनखे रजिस्टर कोन कयो। माना सिंध गवर्नमेंट एक्सेप्टेड द पोज़ीशन। हे आख़िर में जॾहिं ऑफिसुनि ते छापा लॻा, मंज़ूर काका लॻो, करप्शन जा फाइल खणी विया, फिशरीज़ वारो निज़ार मोराई जी ॻाल्हि थी, जॾहिं करप्शन सां हिन जा ताना बाना थिया, उहो जेको हुननि जी हाणे नियत करप्शन जे केसिस जी आहे, हिनखे करप्शन पकड़णी या टेररिज़म फाइनेंसिंग पकड़ी, छाकाणि हिननि खे जेको करप्शन में उहा करप्शन जेका टेररिज़म फाइनेंस करे थी या टेररिस्ट फाइनेंस करे थी, उते हुननि जो पावर आहे। बिल्कुलु। त जेकॾहिं सिंध गवर्नमेंट इनखे बि चैलेंज करे सघे थी, बाबा ठीकु आहे, टेररिज़म फाइनेंसिंग किथे आहे? हाणे हू चवंदा त टेररिज़म जो इलाजु थियो आहे, जेको आसिम जे चार्ज ते टेररिस्ट जो इलाजु थियो आहे, तंहिंखां पोइ टेररिस्ट थिया आहिनि, तंहिंखां पोइ इहा जेका चाइना कटिंग थी आहे, जेके ज़मीनूं विकियूं आहिनि या जेके सौदा थिया आहिनि, इहे सभु टेररिज़म फाइनेंसिंग में अचनि था। इहा ॻाल्हियूं त कोर्ट वञी प्रूव कंदियूं, पर कोर्ट में कोई वञे त सही न। तंहिंजे करे मुंहिंजी जेको तव्हां वे आउट पुछंदो त बाबा हाणे जहिड़े में वे आउट कहिड़ो आहे, ऐं इहो जहिड़ो ईअं रहंदो हलंदो, त वे आउट जेको आहे सो मुंहिंजे नज़र में इहो ई आहे त सिंध गवर्नमेंट खे वञणु घुरिजे सुप्रीम कोर्ट में ऐं पंहिंजो केस खणी वञे, ऐं जंहिं ग्राउंड्स ते फेडरल गवर्नमेंट हिन जी समरी रद्द कई आहे, उहे ग्राउंड्स चैलेंज करे, पोइ 147 में कई अथऊं या 148 में कई अथऊं, जंहिंमें बि कई अथऊं, सो मुख़्तलिफ़ अख़बारुनि मुख़्तलिफ़ जी इंटरप्रिटेशन कई आहे। पर इन जे करे उहो जेको आहे त इहे फेडरल गवर्नमेंट खे जेको हिते जेके बि 49 बि आर्टिकल चए थो त भई जेका आहे त एग्जीक्यूटिव अथॉरिटी ऑफ एवरी प्रोविंस शैल बी सो एक्सरसाइज नॉट टू इम्पीड और प्रेजुडिस द एक्सरसाइज ऑफ द एग्जीक्यूटिव अथॉरिटी ऑफ द फेडरेशन। त फेडरल प्रोविंस जो को बि क़दम जेको आहे 149 इहे थो चए, को बि क़दम जेको आहे सो एक फेडरल एग्जीक्यूटिव फेडरल गवर्नमेंट या फेडरेशन जी एग्जीक्यूटिव अथॉरिटीअ जे विच में रुकावट न बणिबो। Executive authority of the federation shall extend to the giving such direction to the province may appear to the federal government to be necessary for the purpose। हाणे जेकर 149 को यूज़ कनि था, जेकर त उन में हो चवंदा त बाबा असां गवर्नमेंट डायरेक्शन टू द प्रोविंशियल गवर्नमेंट इन सर्टेन केसिस, ये टॉपिक इहो आहे 149 जंहिंमें हो चवंदा त असां कुझु बि करे सघूं था। सही, चलो सर, टाइम तो ब्रेक जो नाज़रीन हलूं था ब्रेक ते, ऐं ब्रेक खां मोटी अची असां जेका ॿियो इशू आहे त
त सिंधी हिन वक़्तु पंहिंजो पाण खे हिन वफ़ाक़ में कीअं पिया महसूसु कनि, उन सां रवैया कीअं आहिनि। कुझु माण्हू त ईअं बि चवनि पिया त सिंधियुनि सां बंगालियुनि जहिड़ो वर्ताउ थिए पियो। इन में केतिरे हद ताईं इहो तसुर दुरुस्त आहे, हिन ते ॻाल्हाईंदासीं। असां गॾु रहिजो। नाज़रीन, प्रोग्राम में ॿीहर भलीकार। साईं, हिकिड़े पासे त इहो जेको वफ़ाक़ जो कलो को क़दम आहे, उनखे जेकॾहिं हिकिड़े पासे रखूं, जेके हिन वक़्तु ओवरऑल जेको तसुर आहे सिंध गवर्नमेंट जे बारे में, वफ़ाक़ में, ॿियनि सूबनि में, ऐं जेके कार्रवाइयूं थियनि पियूं, उन ते बि तक़रीबन सवाइ पीपल्स पार्टी या बाक़ी सभु दुरियूं इन ॻाल्हि ते मुतफ़िक़ आहिनि त वाक़ई सिंध में इंतिहा दर्जे जी करप्शन आहे, बेड गवर्नेंस आहे, ॿियूं शयूं आहिनि। इन करे इहे जाइज़ आहिनि। इहो रुगो पीपल्स पार्टी लाइ कोन्हे, ओवरऑल सभिनी सिंधियुनि लाइ तसुर इहो ठहंदो पियो वञे। हिते कुझु माण्हू चवनि था त सिंधियुनि सां हाणे वर्ताउ ख़ासि करे वफ़ाक़ जो अहिड़ो थी वियो आहे जहिड़ो कंहिं दौर में बंगालियुनि सां हो। तव्हां सम्झो था त इहो तसुर दुरुस्त आहे? फ़र्क़ु आहे, मां तव्हांखे ॿुधायां। छाकाणि मां हितां त पाण सेप्टेंबर में प्रोग्राम रिकॉर्ड करायोसीं CCI वारो। सही। इन खां पोइ अक्टूबर सॼो ॿाहिरि हुयुसि, नवंबर सॼो ॿाहिरि हुयुसि, मिड डिसंबर ॿाहिरि हुयुसि। दो आई वॉज़ इन टच। मां पंहिंजो तव्हांजो अख़बारूं वग़ैरह सॼो ॾिसंदो रहंदो हुउसि इंटरनेट ते। पर छाकाणि इंटरेक्शन कोन थींदो दोस्तनि सां घणो। हाणे जॾहिं मां हिते आयुसि त मुंहिंजो जिन सां बि इंटरेक्शन थियो आहे त मूं वधीक मायूसी ॾिठी विदिन 3 मंथ्स। मां घणे अरसे जी ॻाल्हि कोन था कयां, छाकाणि कुझु ॻाल्हियूं हुयूं, छा कुझु ॻाल्हियूं पेंड हुयूं। मिसाल तौरु मुंहिंजो वास्तु ज़्यादा ब्यूरोक्रेसी आहे, काफ़ी प्रमोशन जा केस पेंडिंग आहे। मूंखे यादि हूंदो ख़ुर्शीद शाह बि ख़त लिखियो हुयो, उहे प्रमोशन ने थिया। कुझु माण्हू 22 में विया, जेके असांजा दोस्त ड्यू हुआ, उन्हनि खां पुछियोसीं। उन्हनि जा जेके जूनियर्स हुआसीं 22 में वेठा या सेक्रेटरी थिया वेठा हुया, पर सिंधी कोन हुया। त सिंधियुनि खे उते बि धकु लॻो। जेको मुंहिंजो पहिरियों रिएक्शन त इहो थियो त बाबा प्रमोशन खे बि प्रमोशन में धकु लॻो। ऐं जंहिंजे लाइ वेट करे रहियासीं, ख़ुर्शीद जा ख़त बि लिखियो, उन्हनि खे कोन मिलियो। माना उते मायूसी थी। तंहिंखां पोइ कुझु सुठा सिंधी ऑफिसर रिटायर थिया ऐं मूं सम्झो पियो त इन्हनि जी दे वर बेस्ट अमंग द बेस्ट। ऐं DMG जा बि हुया, नाला आउं कोन खणंदुसि। उन्हनि खे बि अकोमोडेट कोन कयो वियो। ॾिसो न, 70-80 साल जो हिकिड़ो माण्हू खणी करे तव्हां हुनखे PTV जो चेयरमैन अॼु तव्हां कयो आहे। बाबा छा हुन में कहिड़ा सुरखाब जा पर हुया? अताउल कासमी नाला तव्हां भले खणो, पर ॻाल्हि आहे को कॉम्पिटिशन थियो। सुप्रीम कोर्ट जी जजमेंट आहे त चवा सरकारी इदारा सरबराह मुक़ररु कंदो, उन्हनि ट्रांसपेरेंट मिले थो। कहिड़े ट्रांसपेरेंसी सां आयो आहे? तव्हां पेमरा में अफ़सार आलम रखियो, बिल्कुलु कहिड़े ट्रांसपेरेंसी सां आयो आहे? सुवाल आहे त जॾहिं ट्रांसपेरेंसी इते कोन थी थिए ट्रांसपेरेंसी, त उते त असां क्रिटिसाइज़ कोन था कयूं त पुअर गवर्नेंस आहे। सिंध गवर्नमेंट जॾहिं इहे ई ॻाल्हियूं थियनि थियूं त असां चऊं था सिंध गवर्नमेंट नाकाम आहे, सिंध गवर्नमेंट नाअहल आहे। मां अञा ताईं बि क्वालिफाई कयां थो त सिंध गवर्नमेंट जी अहलियत कोन्हे, मां इहा ॻाल्हि कोन थो कयां। पर ओतिरी नाअहली, ओतिरो ई निपोटिज़म हिते जॾहिं फेडरेशन में थिए थो या पंजाब में थिए थो, जंहिंजी असांखे ख़बर ई कोन थी पए पई। अरबा रुपयनि जूं ॻाल्हियूं थियनि थियूं। 200 अरब जो तव्हां प्रोजेक्ट लॉन्च कयो ऑरेंज, कल्ह 162 बिलियन जो तव्हां कयो, उन जी कहिड़ी ट्रांसपेरेंसी आहे? अवां 162 अरब रुपया लोन वठो था पिया हिकिड़े ट्रांसपोर्ट जे प्रोजेक्ट जे लाइ। इन जी कुल कास्ट में जेकर तव्हां फाइनेंशियल कास्ट कढंदो, एज़ इकोनॉमिस्ट जेकर तव्हां फाइनेंशियल कास्ट कढंदो त 1 अरब रुपयो महीनो रुगो उन जी फाइनेंशियल कास्ट आहे। 1 अरब रुपया साल। त उहो जॾहिं तव्हां पे बैक कयो था पिया, मिसाल तौरु 200 अरब जो प्रोजेक्ट आहे न, 200 अरब जो प्रोजेक्ट ते तव्हांखे साल में जॾहिं तव्हां कंसेशन लोन बि आहे त बि तव्हांखे 20 अरब रुपया साल में ॾियणो पवंदो न व्याज। 20 अरब न कयो त 12 अरब कयो त बि तव्हांखे 1 अरब रुपयो महीनो रुगो व्याज थींदो इन अमाउंट जो। तंहिंखां पोइ जेका तव्हां कैपिटल इन्वेस्टमेंट कंदव उनजी रिकवरी थींदी, उहा सभु ॻाल्हि थींदी। तव्हां 12 अरब रुपया महीनो रिकवर कंदव ऑरेंज ट्रेन में, तव्हांजा 2 लख पैसेंजर मां चवां थो ट्रांसफर कनि था, त बि तव्हांखे घणा मिलंदा पैसा? 100 रुपयो तव्हां रखो, 2 करोड़ डेली, महीने में 60 करोड़, बाक़ी 1.5 अरब केरु भरींदो? पाकिस्तान हुकूमत भरींदी या पंजाब हुकूमत केरु का आहे निटा? हिनखे को पुछण वारो आहे? न सर, थियो त फेडरल गवर्नमेंट सां आहे न।
एग्रीमेंट तो न फेडरल गवर्नमेंट पंजाब गवर्नमेंट साइन कयो आहे कल्ह शहबाज शरीफ साइन कयो सही न पर अल्टीमेटली गवर्नमेंट ऑफ पाकिस्तान थी सके तो गारंटी हुजे न सवाल इहा ट्रांसपेरेंसी किथे आहे सही इन खे केरु थो वॉच करे नीलम जहलम प्रोजेक्ट हिन ई गवर्नमेंट जे ज़माने में हाणे वञी 204 अरब ते बीठो आहे सही उहो केरु थो ट्रांसपेरेंसी करे पब्लिक अकाउंट कमेटी हुई पब्लिक अकाउंट हिन खे ठगे छॾियो माई क्वेश्चन इज टू द चेयरमैन पब्लिक अकाउंट कमेटी त नीलम जहलम जे केस ते तव्हां छा कयो सही जॾहिं तव्हां वटि आयो नवीद कमर बि तव्हां वटि अचे थो इहो बि कम वेहे थो नीलम जहलम केस में तव्हां कहिड़ी इंक्वायरी कई आहे ऐं छो एतिरो वधी वियो आहे ॾींहों ॾींहुं वधंदो पियो ॾींहों ॾींहुं वधंदो पियो वञे ऐं अलाए किथे वञी बीहंदो इन सॼे में कास्ट बेनिफिट किथे बीहंदो न कंहिंजो ॾिसो न जेका तव्हां कास्ट हिकिड़ो प्रोजेक्ट अहिड़ो आहे जीअं तव्हां कास्ट वधायो स्कोप वधंदो आहे सही इनकम वधंदी आहे मिसाल जे तौरु तव्हां स्कूल आहे स्कूल में तव्हां 2 बिल्डिंगूं ठाहियूं हिकिड़ी बिल्डिंग तव्हां वधी त माना इनरोलमेंट वधी बेनिफिट वधियो बिल्कुलु हॉस्पिटल तव्हां एक्सपेंशन कई नओं डिपार्टमेंट आंदो रिवाइज स्कीम कयो वधीक बेनिफिट थियो नीलम जहलम जो जॾहिं कास्ट 15 अरब हुई त बि इहो ई पंहिंजो 900 या 950 मेगावाट हो हाणे बि 950 मेगावाट आहे किथे बि ॾिसो कास्ट बेनिफिट केरु रिस्पॉन्सिबल आहे इन सॼी ॻाल्हि जो अचो इस्लामाबाद इंटरनेशनल एयरपोर्ट ते 3 दफ़ा हुनजी क़ीमत वधी आहे 100 अरब खां वधीक एक्सीड थो करे किथे आहे पब्लिक अकाउंट कमेटी किथे आहे गवर्नमेंट किथे नेशनल कमेटियूं ॿिया बेशुमार प्रोजेक्ट जेके ओवर कास्ट ओवरनि जंहिंजी थींदी थी वञे पई तव्हां रोज़ानो ॾिसो जेके हिकु अप्रूव थी करे पई को पुछा करण वारो आहे ऐं मूंखे वॾी हैरानी सिंध गवर्नमेंट ते थिए थी जेके इन डिसीशन्स में पार्टी आहिनि त जॾहिं पंजाब में या मुल्क जे ॿियनि हिसनि में अहिड़े क़िस्म जी अंधाधुंध इंक्रीज़ थिए थी त किथे आहे एडिशनल चीफ सेक्रेटरी किथे आहे फाइनेंस मिनिस्टर न पर अॻे तव्हां त वेंदा हो न मीडिया वेंदी एक खां पोइ फेडरल मिनिस्टर इंटरव्यू ईंदो फेडरल सिंध गवर्नमेंट जा माण्हू ईंदा मूंखे पाण यादि आहे सभिनी ताईं एक्सेस हो हाणे एक्सेस ई कोन्हे मीडिया जो न उन्हनि ताईं सिंध हाउस मां अॻु में सिंध हाउस में ई राब्ता उन्हनि सां थींदा हुआ उन्हनि इजलासनि जे ॿाहिरि हाणे केरु ॻाल्हाइण लाइ तयारु कोन्हे एक्सेस ॾियण लाइ तयारु कोन्हे ॻाल्हि इहा त पोइ बाक़ी ॾिसो त इहे त जेके सभु जेके ॻाल्हियूं आहिनि त हिते जेको पोइ उन जो अल्टीमेटली परसेप्शन मां अव्हांजी ॻाल्हि वापसि थो तव्हांजी ॻाल्हि ते परसेप्शन जी ॻाल्हि जेका थी मुशरफ चवंदो रहियो त सिंध इनकॉम्पिटेंट आहिनि बिल्कुलु साल जा साल इहा ॻाल्हि थींदी रही असां उन ॻाल्हि खे कंट्राडिक्ट कोन कयोसीं बर्दाश्त कोन कयोसीं प्रूव कोन कयोसीं त वी आर कॉम्पिटेंट सही तंहिंखां पोइ गुज़िरियल 8 साल में जेका सिंध गवर्नमेंट जो जेको आहे इन में मां सिंधियुनि जो ॾोह कोन ॾींदुसि मां सिंध गवर्नमेंट छाकाणि सिंध गवर्नमेंट पीपुल्स पार्टी जी गवर्नमेंट आहे ऐं MQM जी गवर्नमेंट रही आहे गॾु उन्हनि जी इनकॉम्पिटेंसी असां सिंधी क़ौम सॼे ते मढ़े छॾीसीं सही बिकॉज ऑफ सर्टेन इंडिविजुअल्स बिकॉज सर्टेन एक्ट्स ऑफ इंडिविजुअल्स जेके हिकिड़ा इनफरादी तौरु माण्हू जेके फ़ैसिला कनि था या एज़ अ पार्टी फ़ैसिला कनि था त पार्टी त सिंध त न आहे न पार्टी त हिकिड़ी पार्टी आहे जेकॾहिं उहा ख़राबु रूलिंग करे थी पई ऐं पोइ बदनसीबी सां असां सभु सिंधी माण्हुनि ते चिटो थो लॻे ऐं हुनखे चिटे खे साफ़ु करण लाइ असांखे इहो ई आहे त असां बहितर साबित कयूं ऐं बहितर साबित असां तॾहिं कंदासीं जॾहिं असांखे चांस मिलंदो चांस असांखे मिले कोन थो असां सां को ॻाल्हाए कोन थो असां सां वेहे कोन थो असां को पुछे कोन थो ऐं जेका सूबाई हुकूमत जी जेका रवश आहे जेका सूबाई असेंबली जी जेका रवश आहे उहा त इन ॻाल्हि खे सप्लीमेंट थी करे जेको फेडरल गवर्नमेंट या फेडरेशन में आहे ऐं बदनसीबीअ सां असां सभु सिंधी प्राइवेट सेक्टर जा या तव्हां मीडिया में वेठा आहियो आउं जंहिंसां इंडिविजुअल मिलां थो त असांखे क्लियरिफिकेशन ॾियणी न बाबा असां साफ़ु माण्हू आहियूं इहो इम्प्रेशन क्रिएट थियो आहे ऐं क्रिएट इम्प्रेशन ज़रूरु थींदो छाकाणि जो ख़ुदि सिंध में सॼो इहो क्रिएशन थियो आहे ऐं उनखे इम्प्रेशन के ख़तमु करण लाइ के बि पॉज़िटिव इक़दाम असांखे नज़र कोन था अचनि इवन टुडे छाकाणि एतिरे सालनि खां पोइ जेकी कुझु थियो आहे जेकी असां ॿुधूं पिया उहो सॼो निगेटिव फीडबैक थो अचे पियो न पर सर ॾिसो न हीअ जेके तव्हां चओ था हिकिड़ी पार्टी जो या कुझु फ़र्दनि जो डिसीजन आहे या ग़लति फ़ैसिला आहिनि हाणे लोकल गवर्नमेंट जी इलेक्शन थी सिंध जे माण्हुनि क्लीन मैंडेट ॾिनो आहे पीपुल्स पार्टी खे त सभिनी माण्हू इहे माण्हू होस्टेज आहिनि ॾिसो मां तव्हांखे इन ॿिनि ॻाल्हि मुंहिंजो हमेशह इहो जहिड़ो रहंदो आहे तव्हां वटि हिकिड़ो होस्टेज जी क्लाइंटेज आहे उनखे तव्हां यूज़ था कयो पिया आम माण्हू जो वास जेके ॾिसो न जेके 60% माण्हू वोट नथा ॾियण वञनि उन्हनि खे तव्हां छो था काउंट कयो ज़िमेदार आहिनि त उन लाइ कढणो पवंदो न को कढण वारो हुजे न माण्हुनि खे इवन कराचीअ में जेका अनफॉर्चुनेटली जेका ॻाल्हि थी आहे जेके MQM वारा सभु जेके चवनि था असां मैंडेट खणे छाजो मैंडेट आहे 17% वोट
कास्ट थिया सही 17 लख वोट कुल कास्ट थिया कराची में जे रजिस्टर्ड वोटर जो तइदाद 85 लख को मथे आहे सही इन खे तव्हां कहिड़ो अख़लाक़ी जवाज़ आहे कंहिं गवर्नमेंट खे त 17 लख वोट खणी 17 लख वोट पिया वञनि जंहिंमें 10 लख तव्हांखे मिलनि 7 लख ॿियनि खे मिलनि ऐं जेके आहिनि से 8 लख माण्हू वोट न ॾियनि ऐं तव्हां चओ था तव्हांखे मेरिट मिलियो आहे सही यार इन जो को कॉन्स्टिट्यूशन को इराज इते त सुओ मोटो कोई त वठे का सिविल सोसाइटी थिए को थिए अनफॉर्चुनेटली वी आर टू ओल्ड हाणे असां जेको हाणे केतिरो वञी वक़्तु वेहंदासीं पर अनफॉर्चुनेटली इहे सभु ज़मीनी हक़ाइक़ आहिनि जेके ॾिसणु घुरिजनि ऐं सिंधी माण्हू नथो रियलाइज़ करे छा थो थी सघां मां ॻाल्हि पंहिंजी जाइ ते तव्हां बि सही आहियो त भई जेकर पीपुल्स पार्टी इहो ई थी चए त बाबा तव्हां जेके चओ था त असांजो गवर्नेंस ख़राबु आहे असांजा हुकूमत जो तरीक़ो ख़राबु आहे असां करप्ट आहियूं असां इनकम्पीटेंट पोइ छो था माण्हू वोट ॾियनि सही हाणे माण्हू वोट ॾियण वरी बैकग्राउंड अलॻि आहे न उहो त तव्हां हिकिड़ो फ्रेमवर्क ठाहे छॾियो आहे जंहिंजो बेस ते करप्शन ऐं कोई न त तव्हां हिकिड़ा वाठा रखी छॾिया आहिनि तव्हां हिकिड़ा सब कंट्रेक्टिंग ॾेई छॾी आहे त बाबा 1 करोड़ रुपयो थी तोखे मूंखे हेतिरा लख वोट खपनि तूं हुनखे हेठे खे ॾींदे बाबा हे 1 लख रुपयो थी मूंखे हेतिरा वोट आणे ॾियो उहो हेठि ॾींदो 10,000 ॾींदो अहिड़े नमूने इहा सब कंट्रेक्टिंग थी वई जीअं मुग़लनि ज़माने में बादशाही हिकिड़ो 5,000 ई हूंदो हिकिड़ो 10,000 ई हूंदो हिकिड़ो 8,000 ई हूंदो उन ते वाजिबु हुयो त उहो ढल वसूल कंदो माण्हुनि को ऐं जॾहिं मुग़ल बादशाह खे फ़ौज खपंदी त 10,000 माण्हू अची पैदा कंदो हाणे तव्हां अहिड़ा वाठा रखी छॾिया आहिनि हिकिड़ो सिस्टम करे छॾियो त तव्हां हेठि माण्हुनि को पैसा वठो हुनखे नौकरियूं ॾियारायो एजेंट जो कमु कयो इहो हिकिड़ो इम्प्रेशन न आहे इहो हिकिड़ो फैक्ट आहे फैक्ट इन करे आहे जो सॼो जहान ईअं चए थो त मूंखे माण्हू चवंदा बाबा सबूत खणी आहे त हिनखे 10,000 मिलिया न जीअं पंहिंजो चवंदो कावजी साहिबु चवंदो त चोर को रसी तो दे के नहीं जाता त जेका हे जेको तव्हां माण्हू जेको धंधो कयो था तव्हां जंहिं नमूने तव्हां पैसा विरहायो था ऐं पैसनि ते वोट वठो था या हुनखे नौकिरियुनि जी लालच ॾेई करे बग़ैर मेरिट जे नौकिरियूं ॾियो था ऐं जेके पोइ ज़ाहिर थियूं थियनि अॻिते हली करे त इहो त इहो ई त इम्प्रेशन सही आहे न त असांजी गवर्नेंस पुअर आहे असांजी जेको मेरिट ते कमु कोन थो थिए असां इनकॉम्पिटेंट आहियूं असां करप्ट आहियूं असां चोर आहियूं ऐं इहो इम्प्रेशन सही आहे सर असां जेके रोशन ख़्याल तरक़ी पसंदि माण्हू असांजा जिन सॼी उमिरि जदोजहद कई जमहूरियत लाइ हाणे इहा वञी जमहूरियत तोहफ़े में असांखे मिली आहे जेको तव्हां 5,000 10,000 चओ था माना इहा जमहूरियत इन लाइ जदोजहद थी ॾिसो न अनफॉर्चुनेट पोइ मजबूर थी माण्हू जे आउट ऑफ द बॉक्स सोल्यूशन खे ॾिसंदा न सही छाकाणि कल्ह हिकिड़े सिंध जो साबिक़ चीफ मिनिस्टर ओपनली चयो त बाबा सिंध में गवर्नर रूल आणो सही सुभाणे को चवंदो त बाबा सिंध में फ़ौज आणियो भला छा कनि माण्हू त माण्हू चवंदा त बाबा तव्हां जमहूरियत बाबा इहा जमहूरियत पहिरीं ॻाल्हि त इहा जमहूरियत खां तस्लीम कोन थो कयां जंहिं जमहूरियत में 60-70 सैकड़ो माण्हू वोट न ॾियणु अचनि ऐं माण्हू 10-15 सैकड़ो वोट खणी हुकुम हाकिमियत वठी करे मुल्क में फुर लटकनि इन जमहूरियत खे आउं कोन थो मञां सही छाकाणि जो मुंहिंजो अकुल इहा ॻाल्हि कोन थो मञे पियो तंहिंजे करे तव्हांखे जेके जमहूरियत आणी आहे त तव्हांखे हिकिड़ी सिस्टम आणणो पवंदो त जेको माण्हू हुकुम हक़ हाकिमियत रखे उहो घटि में घटि रजिस्टर्ड वोट जा 51% वठी अचे सही तंहिंखां पोइ मां हुनजी हक़ हाकिमियत मञींदुसि बाक़ी बक़ाइदा माण्हू ॾिसो तव्हां लॉ एंड ऑर्डर सिचुएशन अहिड़ी क्रिएट था करे छॾियो माहौल अहिड़ो थो ख़राबु हुजे जो हर को शरीफ़ माण्हू चए यार आउं वोट ॾियणु कोन वेंदुसि सही जेको समझदार माण्हू चए त मां वोट ॾियणु कोन बाक़ी जेके तव्हांजो होस्टेज आहे जेके तव्हांजा हारीन जेके कमदार आहिनि जेके वाठा आहिनि जेके पैसा ॾियनि था जेके पैसनि ते वोट हथु कनि था उहो तव्हांजो होस्टेज क्लाइंटेज आहे उहो तव्हां 30 माण्हू वठी तव्हांखे ख़बर आहे त असांखे 30 वोट खपनि भले 70 घर वेठा हूंदा 30 तव्हांजा हूंदा ॿिया जे 20 आया बि त 30 तव्हांजा हूंदा हमी थी वेंदा माना तव्हांखे रुॻो 30% माण्हुनि में या 25% माण्हुनि में इन्वेस्टमेंट करणी आहे दैट यू कैन डू ऐं उहो तव्हां रिकवर करे सघो था सिस्टम को जेको 7 सालनि खां तव्हां रिकवरी करे रहिया आहियो ऐं उनजो ॾंड जेको आहे सॼी सिंध भरे पई आहे भले भरे पोइ न पोइ त ओवरऑल ई थियणु खपे न सॼी सिस्टम जी हिन आइन जी हिननि किताबनि जी छो न ओवरऑल थियणु खपे ओवरऑल करणु को ख़राबु ॻाल्हि त कोन्हे ओवरऑल त थींदी असां त ॾिसो न आउं त चवां थो त हीउ सॼो कॉन्स्टिट्यूशन खे रिव्यू करणु घुरिजे छाकाणि हीउ कॉन्स्टिट्यूशन अनकॉन्स्टिट्यूशन नमूने में ठहियो सही छाकाणि इन असेंबली जंहिं 73 जो कॉन्स्टिट्यूशन आहे उनखे इहो मैंडेटरी कोन हो आइन साथ असेंबली हुई कोन सही ऐं उन खां पोइ ग्राउंड रियलिटीज़ चेंज थी वियूं सही चलो सर टाइम थियो आहे हिकिड़े ॿिए ब्रेक जो नाज़रीन हलूं था ब्रेक ते असां सां गॾु रहिजो
वेलकम बैक नाज़रीन। सर, बेड गवर्नेंस, करप्शन, ॿियो जेके बि शयूं आहिनि सिंध गवर्नमेंट जूं या पीपल्स पार्टी जूं, उन्हनि खे हिकिड़े पासे रखूं था, पर उन्हनि खे बुनियादु बणाए चौधरी निसार आहे, ॿिया वफ़ाक़ी वज़ीर आहिनि, ओवरऑल वफ़ाक़ी ब्यूरोक्रेसी आहे, उन्हनि जो हिकिड़ी सॼी असांजी क़ौम ॾांहुं जेको रवैयो आहे, उन रवैये खे छा इन बुनियाद ते असां चऊं था ठीकु आहे, छो त उहो ग़लतियूं पयूं थियनि, करप्शन आहे, पीपल्स पार्टी हीअ सभु कुझु करे पई, हिनखे तव्हां सॼी क़ौम खे गॾाए छॾियो, उनखे सॼी क़ौम खे तव्हां चओ त हिकु करप्ट क़ौम आहे, जाइल आहिनि, इन्हनि खे को हिननि में का सलाहियत ई कोन्हे। अनफॉर्चुनेटली इहा ॻाल्हि आहे, मां तव्हां सां एग्री कयां थो। इहा ॻाल्हि बंगालियुनि सां बि हुई, छाकाणि मूं उन सॼे सिस्टम में कमु कयो आहे। सही, यानी कि ॾिसो न, 64 को वठी करे मणियुनि वारे ज़माने को वठी करे वेंदे 2000 ताईं थोरो अरसो न आहे। इन में मुंहिंजो घणो अरसो पंजाब में ऐं इस्लामाबाद में कमु कंदे गुज़रियो आहे। उते मूं इहे रवैया ॾिठा। ज़ाती तौरु मूंखे कॾहिं प्रॉब्लम कोन थियो। हिकिड़ी ॻाल्हि आउं चवंदुसि त ज़ाती तौरु हिकु दफ़ो थियो, पर उहो बि इन करे थियो त CSP नॉन CSP कंट्रावर्सी, नॉट बिकॉज ऑफ सिंधी। पर जनरली इहो इम्प्रेशन आहे ऐं ॾींहों पोइ ॾींहों वधंदड़ आहे। ऐं इहा ख़बर न आहे छो, छाकाणि जॾहिं असांजी हुकूमत अचे थी त बि असां बेइज़्ता पिया थियूं। सही, ज़रदारी साहिब जे ज़माने में जॾहिं ज़रदारी साहिब हो या पीपल्स पार्टी लास्ट गवर्नमेंट हुई, त उन में सिंधी घटि में घटि सेक्रेटरी हुया, उते बि असांखे इंसाफ़ न मिले। हाणे असां पंजाबियुनि को कीअं हो चवंदा भाउ हुननि तव्हांखे कहिड़ो पटको पारायो। ऑटोनमस बॉडीज़ जा हेड हुननि बि रखिया, गैर सिंधी रखियऊं। बिल्कुलु सेनेटर आंदऊं, गैर सिंधी आंदऊं। पंहिंजा जेके वकील वड़ा कयूं से बि गैर सिंधी कयूं। जॾहिं हू पाण, जॾहिं सिंधी हुकुमरान सिंधीअ खे कॉम्पिटेंट कोन थो सम्झे, सिंधीअ खे मां चवां त फेवर न ॾियो, इंसाफ़ त ॾियो। तव्हां जॾहिं सिंधियुनि खे इंसाफ़ तव्हां नथा ॾियो त पोइ हिननि ते कहिड़ी मयार आहे? तव्हां जेकॾहिं स्टेटिस्टिक कढंदव, ऐं बेनज़ीर ज़ुल्फ़कार जे ज़माने में कोन थो चवां, बेनज़ीर ज़ुल्फ़कार ज़माने में सिंधियुनि खे आउट ऑफ द वे वञी फेवर मिली। ज़ुल्फ़कार अली साहिब सिर्फ़ु सिंधियुनि खे इंट्रोड्यूस करण लाइ लेटरल एंट्री जो सिस्टम इंट्रोड्यूस कयो, रुगो सिंधियुनि खे बलोचनि खे भंगे भाईवार बणाइण लाइ। अनफॉर्चुनेटली पोइ ब्यूरोक्रेसी तमामु घणियूं, पंजाब में तमामु घणो रिएक्शन थियो, पोइ मजबूरी उते बि कंहिं हद ताईं कोटा अची वई। पर नियत हुनजी इहा हुई साईं जी त सिंधी घणे में घणो अचे। बेनज़ीर जे ज़माने में 14 फीडर सेक्रेटरी सिंधी आहे। हिकिड़ो वक़्तु हो, पोइ कोई रिटायर थी विया, की हेॾे होॾे थी विया, पर हिकिड़ो वक़्तु हुयो। ऐं तंहिंखां पोइ जॾहिं नवाज़ गवर्नमेंट अची थी पई त हिकु करे सभिनी खे करश कयो वियो। इहो बि मां ॾिठो आहे, जेको मुंहिंजे किताब जो वॉल्यूम 3 तव्हां पढ़ंदव, अहिड़ा वॉल्यूम ॿियो जंहिंमें मूं पंहिंजो ब्यूरोक्रेसी जेको दौरु 80 को 2000 ते कवर कयो आहे, उन में तव्हांखे सभई हक़ीक़तूं नज़र ईंदियूं, कहिड़ा ऑफिसर कीअं हटाया विया। ऐं उन करे कॉन्फिडेंस सां ॻाल्हाए थो, जो मूंखे यादि आहे, मां हाणे तव्हां लिखियो आहे सभु ॻाल्हियूं। त इहे ॻाल्हियूं असां वटि आहिनि, पर सुवाल आहे त इन्हनि जो असां जेकॾहिं असांखे पंहिंजी हुकूमत जॾहिं इंसाफ़ न ॾेई सघी, थोरो वक़्तु त कोन हुन 5 साल इंसाफ़ न मिलियो, हाणे असां हिननि सां कहिड़े मुंहं सां शिकायत कयूं? ऐं शिकायत करण खां पोइ बि असांजा माण्हुनि जो बि कुझु क़सूर आहे। दे आर वीक, दे आर नॉट कंटेस्टिंग, दे आर नॉट। ऐं तंहिंखां पोइ ॿियो जेको असांखे जेका ॻाल्हि तव्हां मैंशन कयो, आउं मैंशन कयां थो, त कोर्टुनि जो रवैयो असांजो जारहाना थी वियो आहे। असां छाकाणि पीपल्स पार्टी जी शिकायत हुई त इफ़्तिखार जो जारहाना हुयो, पर हाणे बि कोर्टुनि जो जेको ताज़ो जेको आहे, पुलिस जो जेको वाक़ियो थियो आहे, मां चवां थो बिल्कुलु थियो आहे, सभु ॻाल्हि थी आहे। हाणे एतिरो जारहाना थियण तंहिंखां पोइ जेके असां वटि ॾिसो न, जिते बि एम्प्लॉयमेंट थिए थी, जिते बि रिक्रूटमेंट थी आहे, जिते बि डेपुटेशनिस्ट थिया, इवन फेडरल गवर्नमेंट में तव्हां वटि डेपुटेशनिस्ट वेठा आहिनि, शोल्डर प्रमोशन ते वेठा आहिनि। ठीकु, तव्हां 21 ग्रेड जा माण्हू 22 जे सेक्रेटरी वेठा आहिनि। उते सुप्रीम कोर्ट छो चुप आहे? सिंध में सुप्रीम कोर्ट डंडो खई वेठी आहे, रोज़ रोज़ डंडो थी खणे, रोज़ रोज़ जज वञो उते ॻाल्हियूं था कनि, रोज़ रोज़ गार गन थो थिए। इन माइंड सेट खे मां छा चवां? छाकाणि जो जेकॾहिं मां चवां थो, जेकॾहिं शोल्डर प्रमोशन ख़राबु आहे ऐं हिकिड़े माण्हू ग्रेड खे वधीक कमु न करणु घुरिजे, पोइ हिते ख़ामोशी छो आहे? फेडरल गवर्नमेंट छो ख़ामोशी आहे? जेकॾहिं असां एम्प्लॉयमेंट जनरेट कयूं था ऐं पंहिंजे माण्हुनि खे नौकिरी, पर हे जेके हाणे हेड्स ऑफ कॉर्पोरेशन जेके अचनि पिया बिना कॉम्पिटिशन जे, बिना नॉमिनेशन जे, हिते सुप्रीम कोर्ट छो चुप आहे? सिविल सोसाइटी छो चुप आहे? त ॻाल्हि आहे त इहो हिकिड़ो तव्हां वारी ॻाल्हि त जारहाना रवैयो असांजो आहे। पर
इन खे असांखे क्वांटिफाई करिणो पवंदो, असांखे किराए करिणो पवंदो, सिविल सोसाइटी खे अॻिते अचिणो पवंदो, अंग अखर कठा करणा पवंदा, उहे असां कोन था कयूं पिया। असांखे क्वांटिफाई त कयो न तव्हां, त तव्हांखे डैमेजिस जेको थी रहियो आहे त डैमेज जी क्वांटिफिकेशन त हुजे न, कोई त कमु करे न भला। बिल्कुलु सरकार जो इहे कमु इदारा कंदा आहिनि, इहे इंस्टीट्यूट आहे। सिंध गवर्नमेंट ख़ुदि छो थी कमु एजिटेट करे त बाबा तव्हां वटि हेतिरियूं मिनिस्ट्रीज़ आहिनि, तव्हां वटि हेतिरा खाता आहिनि, तव्हां वटि हेतिरी असांजी नौकरियूं खणण, छो थी करे एजिटेट करे? 80 रमियुनि खां पोइ छो न एजिटेट कई? ऐं सिंध गवर्नमेंट पूरी पंहिंजी हिकिड़ो मशीनरी आहे जेका अंग अखर कठा करे सघे थी पई। आउं तव्हांखे गाइड करे सघां थो, पर मूं वटि एतिरा वसाइल कोन्हनि जो आउं सॼा वेही कयां। तव्हां वटि वसाइल आहिनि त मां गाइड करण लाइ तव्हांखे तयारु आहियां। जेके कुझु ॾिसियो आहे, वी हैव बिन प्रोटेस्टिंग, वी विल कंटिन्यू टू प्रोटेस्ट। अॼु बि तव्हांखे स्टेज सां प्रोटेस्ट कयां थो पियो त असां सां ज़्यादती थी रही आहे। बिल्कुलु फेडरल गवर्नमेंट में थी रही आहे, प्रमोशन में थी रही आहे, सेक्रेटरी में थी रही आहे, जेके बॉडीज़ जा जेके हेड्स मुक़ररु कया उन्हनि में थी रही आहे। पर तव्हां हुनखे क्वांटिफाई करे केस कयो। यू कम टू द काउंसिल ऑफ कॉमन इंटरेस्ट, यू कम टू द फेडरल गवर्नमेंट, ख़त लिखो। इहे त बाक़ी ॻाल्हि कोन थींदी न। पोइ जेका तव्हां पंहिंजी नाले खे माना जेको माण्हू तव्हांखे चोर चए थो तव्हां कंधो हेठि करे वेठा हो, भई यू कंटेस्ट हिम, तव्हां नॉट चोर। ऐं जेकॾहिं मां चोर आहियां त अव्हां बि चोर आहियो। ऐं चोरी हिकिड़ो जेकॾहिं कल्चर आहे त असां वटि बि आहे, त पंजाब में बि आहे। उहो असां कोन था कयूं। उन ॻाल्हि खे असां एप्रिशिएट था कयूं, उन ॻाल्हि खे असां बर्दाश्त था कयूं, उन ॻाल्हि खे रिएक्शन कोन्हे। हा, हिकिड़ो बयानु आयो, साईं मौलाबाई साहिबु बयानु कढियो, हुन बयानु कयो। बाबा तव्हां क्वांटिफाई करे अचो न, यू कंटेस्ट। रुगो बयानबाज़ी सां कमु कोन हलंदो। ऐं ॿियो, अव्हांजी हिकिड़ी आदत थी वई आहे, यू आर पीपुल्स पार्टी इज़ इन स्टेट ऑफ डिनायल। अहिड़े खे जॾहिं खुलो खुलायो का करप्शन थिए थी, असां चओ त साईं नाहक थियो आहे, न साईं ईअं कोन थियो आहे। अरे बाबा, हे ज़ुल्म थो थिए पियो, लोकल बॉडीज़ में कमु कोन थो थिए, सभु शहर बर्बाद तबाह थी विया। हाणे साॻियो ई नैब वञी 30-30 करोड़ हिकु हिकु टाउन कमिटीज़ मां कढे थी। तव्हां स्टेट, यू आर इन स्टेट ऑफ डिनायल, त न साईं करप्शन कोन्हे। हाणे इन ॻाल्हि खे तव्हां कीअं कंदो? सही न, पर सर तव्हां जो दौर असां ॾिठो या हींअर ही 8 साल छॾियूं, मुशरफ जो दौर बि त जेके वफ़ाक़ में जेके कामोरा हुआ, सिंधी कामोरा, उहे असांखे एॾा हिसियल, एॾा मुहतात नज़र कोन ईंदा जेतिरा हिन दौर में अॼुकल्ह असांखे नज़र अचनि था। यानी की उहो जिते बि जंहिं पोजीशन ते वेठा आहिनि, पर असांखे तमामु घणा हिसियल था नज़र अचनि। छा उन जा सबब? तव्हां उन्हनि खां ज़ाती तौर पुछो। मां त तव्हांखे जनरल इम्प्रेशन ॾिनो त उन हिसियल सबब उहा जो हुनखे किथां रिलीफ कोन थो मिले पियो। मालिकी कान्हे, हुनजी मालिकी कोन थी थिए, रिलीफ कोन थो मिले पियो। कुर्सी छा जेका अंधी मंडी मालिकी कई, ख़त लिखी छॾियईं, पोइ छा कयो? भला तूं ख़त लिखियो, तव्हां सेनेट में कॾहिं आंदो, तव्हां सेनेटर जा हलो, 4 सेनेटर सिंधी, तव्हां इन ॻाल्हि खे का क्वेरी त कयो न, पुछा त कयो न, सुवाल कयो था, जवाबु अचे त जवाब ते रिएक्ट त कयो न। रज़ा रब्बानी साहिबु हर ॻाल्हि ते इशू ते स्टैंड वठे थो, ऐं शाबाश आहे रज़ा रब्बानी साहिब खे। पर सुवालु आहे त इन जो रिलीफ कंहिं मिलियो? रिलीफ छो नथो मिले? सेनेटर छो था अचनि? सेनेटर छो था कामोर सां 2 मिली थियनि? ऐं कामोरा छो था सेनेटर्स ऐं फी पे ॾियनि? वाई डू एक्सपेक्ट मी त मां वञी तव्हांजो केस विढ़ां पिया? का मूंखे को ग्राउंड कोन्हे, ऐं तव्हांजो केस तव्हां बहितर नमूने विढ़ी सघो था पिया। उहो छो था तव्हां विढ़ो पिया? ऐं सुभाणे तव्हांजा मिसाल तौरु नरगिस सेठी पब्लिक सर्विस कमीशन में सिंध जो कोटा थी अचे पई। बिल्कुलु, तव्हांखे कहिड़ो इंसाफ़ मिलंदो? मिसाल या जेके अहिड़े क़िस्म जा ॿिया जेके वाक़िया थियनि था, मूं जेके ॿियूं अपॉइंटमेंट ॿुधायूं, छो न था सेनेटर कनि ऐं छो न था सेनेटर के बि कमु वारा फीडबैक ॾियनि त भई असां त हे ज़ुल्म थी रहियो आहे, हीअ लिस्ट आहे, हे सीनियरिटी आहे, हे हिते आहे, हुते आहे, कंहिं मां एक्सपेक्ट था कनि। इहो तंहिंजे करे होॾो ज़्यादती थी थी, पर असां हुनखे रिएक्ट कोन था कयूं प्रॉपर वे में। वी हैव टू रिएक्ट इन द प्रॉपर मैनर। प्रोग्राम टाइम ख़तम पियो थिए। आउं ज़ाती तौरु अवेलेबल आहियां, तव्हांखे इन क़िस्म जी जेका बि असिस्टेंट खपंदी, आई एम अवेलेबल। सही सर, प्रोग्राम जो टाइम ख़तम पियो थिए, पर ख़तमु करण अॻु में चाहींदुसि त जेको कल्ह सेनेट में ससुई पली जो हिकिड़ो रेज़ोल्यूशन आंदी, ऐं उनखां पोइ सेनेट चेयरमैन जेके रिमार्क्स ॾिना CCI जे हवाले सां, पाण 2-3 प्रोग्राम लाॻी था उहो ई त मूं तव्हांखे चयो त उहो CCI जो मूंखे ॾाढी ख़ुशी थी जो इन ॻाल्हि ते हिकिड़ी सुठी मूवमेंट हली आहे। ऐं मैडम सां मुंहिंजी ब्रीफिंग थी, जॾहिं हू आई तंहिंखां पोइ मैडम सां मुंहिंजी मुलाक़ात कोन थी आहे, ऐं आई एप्रिशिएट हर। ऐं सुवाल आहे त असां हर वक़्तु तयारु आहियूं जंहिं जिते बि असां थींदी मदद करण लाइ। सभु चलो, सिंध जे मामले में सिर लॻे। वॾी महिरबानी सर, थैंक यू। नाज़रीन, कुरैशी साहिब जी ॻाल्हियूं तव्हां ॿुधियूं। ईंदड़ प्रोग्राम ताईं ॾींदो इजाज़त। अल्लाह वाही।